बथा पीरा ले मुक्ति चाहिए तो समझले। और बथा पीरा के ना और बढ़ाए के तो पेट भर पानी पीबा और पेट भर भात भी खाबा और भात खाए के समय और पानी सब पीबा। अखन तोहर उम्र तो कम से कम 65-70 साल हो गेला कोई है ना? कतेक हो गेला कोई? 65-70 हो गेला कि नहीं? अब बूढ़ा गेलै। हाँ, तो ठीक है नी। तो अखन मैं कौन तो एके सुना नहीं सुनाए, एके जो बात बताते हो नी तो सुनाबे नहीं करो थे, काने नहीं सुनो थे, है ना? सुनो थे तो मैं जो बात कहा तो काल के समझ में ही हैं? सुनी हो जो समझ। सुनी हो जो समझी। और दोसर कर का है, हालांकि ठीक है आँख, लेकिन ठीक से देखा भी नहीं करे, है ना? तो समझो था। तो जब हमार कान ठीक रहे, हमार आँख ठीक रहे, है ना, समझो था ना, और दांत वाँत ठीक रहे, यानी मुंह से बात करे ठीक से करी, वो समय तो हमें का करी? हमार समय के पकड़ाई, यानी कि का करी? घूमोती फिरोती जवानी में, यानी। लेकिन जब हमार शक्ति घट जाए, कान नहीं काम करे, आँख नहीं काम करे, मुंह ठीक से नहीं काम करे, तो पीड़ा चालू है, तो कर निवारण लगिन का करी? एठान उठान चाहिए। यानी मैं काहे किया चाहो कहा चाहोन कि काहे किया चाहो कहा चाहोन कि जवानी में आदमी के जो है ना दुख ले मुक्ति कर उपाय खोजे के चाहिए। सुनो था हमार बात के? सही बात। का कहता हूँ? का हूँ, जवानी में आदमी के दुख ले मुक्ति कर उपाय खोजे के चाहिए, समझो था? ओ माने तो बे ओ समय तो बे काम कर होशियारी कर था, है ना? और ओखर बाद में अखन तोहर सब खत्म हो गेलक, सब शक्ति खत्म हो गेलक, आँख नहीं काम करो है, कान नहीं काम करो है, मैं जो बताता हूँ तो मन के सुनाए नहीं देता है और सुने के नहीं सको था, तो काल के मोर बात के समझवा। तो ये सबसे पहले मनुष्य गलती करता है, समझो था? तो ये जो मैं का कहूँ, ये जो है ना मैसेज मैं युवा मन के देता हूँ, समय रहते तो है मैंने दुख ले मुक्ति के लगी तो है समय शक्ति के निकाला, निहाले बाद में तो है मैंने रोक के अलावा कुछ नहीं करे सकबा, समझो था? का लेकिन की तो हमने साधना करके नहीं सकबा। साधना मतलब क्या है? दुख ले मुक्ति कर जो है ना उपाय के तो हमने अभ्यास नहीं करे सकबा नहीं। एकार लेकिन युवा मन के मैं संदेश देता हूँ कि ये लिखे तो हमने 60-70 साल में बुढ़ापा में साधना करे नहीं सकबा। ठीक है, मोठन आबा तो बैठबा तो है मैंने भी महसूस करो था कि शांति तो कम से कम लागो है, लेकिन मैं कुछ बात के बता तो नहीं, ये बात तो हमें के सुनाई नहीं दे है, कोई चीज के देखा तो देखा ही नहीं है, तो हमने करे नहीं सकता, पालन नहीं कर सकता, तो हम जीवन में का लिखे सुधार होगी? तो मैं अखन का कहत रहलो, बहुत सरल बात के बता दूं। तो मन खाली तो है माने तोहर खान पान के का के खान पान कर तरीका के बदल के तो है माने जो है ना तोहर बथा पीढ़ाली मुक्ति पाई सकता। सुनो हमार बात के। और दोसर का है नहाइक धोई, का ले नहाइक धोई। और तीसरा का है के तीसरा जो चीज है के सांझे गहरी नींद के लाने के लगी तो हमन के नहाए चाहिए और का करे चाहिए? सांझे खाना नहीं खाए चाहिए। सुनो तो हमार बात के। काले दिन की ये उम्र में तो है मने देर से खाना खाबा तो नी पचे, और नी पचे तो भात का हो जाए? सड़ जाए। सड़ जाए तो क्या हो जाए? गैस हो जाए। गैस हो जाए माने विष हो जाए, और वो जो है तोहर शरीर में माने फैल जाए। पहले तो पेटे फैले, फिर छाती में फैले, फिर पूरा जो है सिर पे भी चढ़ जाए और ओकर बाद में पूरा नस नाड़ी में फैल जाए। और नस नाड़ी में जो फैल जाए तो धीरे धीरे तोहर नस नाड़ी के कमजोर कर दे, समझो हमार बात के? ओके कोशिका कहता है। ओकर बाद में तोहर शरीर में दर्द दे। तो मैं खाली तो हमन के का कहत हूँ, सवेरे उठ के सुनो थस नहीं तो के तो सुना था ही नहीं, अरे के तो कटी कम सुना है, हैं? हैं? ठीक है ना मोटकी, हैं? है ना, ताकत मस्त है लेकिन है? हैं? सही बात है कि नहीं? सही तो बात। जो है ना का करे है, सवेरे उठ के नहीं सबसे पहले तुरंत का करबे? पानी पीबे, समझो था? और पानी पी के है ना बैठ छिन रह पे, कटी घूमबे फिरबे। घूमबे फिरबे तो तोर पेट साफ होई जाए, सुन ले। तो पेट साफ होल પછી का करबे? तो नहाबे। का करबे? नहाबे। और नहाए के कटी नगद कसरत उसरत करबे तो बहुत मजबूत है, समझो था ना, है ना? सही बात है कि नहीं? तो कसरत करके नहीं खाली आँख के बंद करके खाली तोर सांस कर आवन जावन के देखेंगे तो लेके करबे तो का हुई? तो दिमाग जो फालतू चलोता है ना, और जो फालतू दिमाग चलोता है ना, बोले तोर ऊर्जा का होता है? खपत हो जाता है, यानी नष्ट हो जाता है। तो बोले तोर ऊर्जा बची, शक्ति बची, समझो कि शांति मिली। तो शांति मिली ना तो तोर के ना तो जो है ना दर्द अपने आप ठीक हो जाए। का लेकिन की मन में तो शांति निखे, शरीर में भी शांति निखे, समझो था? विशेषकर राती। राती अगर तुम जो है ना नहाई के और भात नहीं खाबे तो है के बहरी बढ़िया नींद आई। गहरी नींद में तोर सब बीमारी अपने आप ठीक हो जाए। समझो हमारी बात के? हाँ। तो गहरी नींद के लाने के लगिन तो है मन के पहले तो का करे का है? नहाए का है। का करे का है? नहाए का है। हाँ। सुनाता है नहीं? हाँ। अखन तो सुनाता है नहीं? हाँ। ठीक नहीं? ओके, ठीक है नहीं? तो नहाए का है तो के और ओकर बाद में नहाल पछी का है भूख भी लागे। हमेशा नहाल पछी भूख लागे, समझौता ना? तो हाथ खाए कर बदले का करबे, पेट भर पानी पी लेबे जेतक तो के, समझौता? हाँ। फिर थोड़ा बहुत आसपास घूमबे फिरबे, अच्छा लागी, लेकिन भात झील खाबे। शुरू शुरू में तो के भात खाए कर इच्छा लागी, लेकिन जो है ना आदत डालबे। सुना था? हाँ। का लेकिन कखन तोर उम्र हो गेला 65-70 साल हो गेला। 65-70 साल कर उम्र में तो मैंने सांझे भात खाबा ना तो नी पचे, समझौता नहीं? तो नी पचे तो का होए, गैस हो जाए। गैस हो जाए माने जहर हो जाए, समझला हमार बात के? हाँ। तो जहर हो जाए नहीं तो वो जहर जो है ना तुम्हारे शरीर के का करत है और का करत है, पीड़ा देता है, यानी कि बथा पीड़ा पैदा करत है। समझला हमार बात के? हाँ। जिए तो है नहीं? हाँ। कतेक जिए का है? कतेक जिए? हाँ, तो जेतेक जिए का है तो तब तक तो करा है ना? हाँ। कि मरे कर बहुत इच्छा होता है? कोई के मरे कर इच्छा नहीं है ना? भले कतरे बथा पीड़ा है, कोई के मरे कर इच्छा है का? तो जेतेक जिंदगी तो हमकर बाई चाहे 5 साल 10 साल जेतेक भी नहीं, तो ओके जो तो हमन के सुख पूर्वक जिए का है तो का करा, सांझे जो है ना नहावा, समझला? हाँ। और नहाए के का करे का है, पानी पिए का है। का पिए का है? पेट भर, सुन ले, पेट भर पानी पिए का, भात नहीं खाए का है। तो बथा पीड़ा ले मुक्ति चाहिए तो, समझ ले? और बथा पीड़ा के ना और बढ़ाए के है तो का करबे, पेट भर पानी पीबा और पेट भर भात भी खाबा और भात खाए के समय और पानी सब पीबा। समझो तो हमारे बात के? समझ ला ना हमारे बात के? समझ ला हमारे बात के? बथा पीड़ा के बढ़ाए के की घटाए के है? बथा पीड़ा के बढ़ाए के है तो का करबा, सांझे झीन नहाबा। का करबा? बथा पीड़ा के बढ़ाए के है तो का करे का है, सांझे झीन नहाबा। और दोसर का करे का है, भात पेट भर खाबा, है ना? और पानी पीबा। और भात का खाबा तो बीच बीच में और नगद पानी पीबा। हाँ, तो तुम्हार बथा पीड़ा और मस्त बाढ़ी, तो मस्त नाच राती का करबा है, सपना में नाचबा, है ना? बथा बथा नाच जानता है, डोमके जानता है, नाच था जाने जानता, एको तो गीत गाय के बतावा तो मुके है। जवानी में तो खुद खूब खूब नाच ले होई नहीं? कानू नाचेल। एक तो सुना मरे कर पहले, एक तो गीत सुना तो मके। अरे जे भी जानतास नहीं है ना, समझातास मार बात के, सुनातास नहीं? सुना दे, सुना और दे। खाली रोए के नहीं है, हंसी मजाक भी करे चाहिए। हाँ। करे चाहिए ना? हंसे को चाहिए। हंसे के चाहिए, हंसाए के चाहिए, और जरूरत पड़े तो रोए के भी चाहिए और दोसर के रुलाए के भी चाहिए, है ना? और मरते समय क्या करे चाहिए? मुस्कुराए। मरते समय मुस्कुराते हुए मरे का है। मुस्कुराते हुए, हंसते समझ ले हमारी हंसते। बात के? हाँ। रोते रोते नहीं मरे का है, समझ ले? हाँ। मरे तो पक्का है नहीं, मरे पक्का है कि नहीं है? मरे पर पक्का है कि नहीं है? पक्का का पक्का है नहीं, तो मुस्कुराते हुए मरे खाए, समझो था? हाँ। लेकिन जिंदगी जब तक है ना, हंसा काल की क्या हंसे की भी एक दवा है, दवा है समझो था? के, हाँ। और दोसर के हंसा की भी एक दवा है, दवा है है ना? के, हाँ। और रोए की भी दवा है के। रोए कर मन करे तो रोके के नहीं है, समझला हमारी बात के? हाँ। जब जब तो उनके रोना आएला तो रोए के है समझला? और दोसर के भी कभी कभी ना रुलाए के है, समझो था नहीं? हाँ। लेकिन रोबे नहीं करता है कर, लेकिन तो दुख भाग होता है नहीं, हाँ। समझा था? और मृत्यु निश्चित है, समझो था? हाँ। मृत्यु तो निश्चित है पक्का, ये तो हमने ठन आनंद काल लगी नहीं है। तो मरे के समय ना मुस्कुराते हुए मरे के है, लेकिन की मृत्यु कर पहले नहीं लगभग आधा घंटा 2 घंटा ना परमात्मा कहा चाहे तो आत्मा कहा चाहे तो भगवान जो है ना हमके कड़ी शक्ति दे। तो हमने तो देखा है ना, मरे कर पहले आदमी कड़ी जागृत हो जाता है कि नहीं जाता है ना? बात उत करता है कि नहीं करता है? तो वो समय का है ना कड़ी हंसी मजाक करे खाए, कह के हमें तो जाति भाई कहे खाए, समझ रहे? हाँ। सही बात ही नहीं है, ये लिखे है। तो ये है कि जिंदगी, समझला? हाँ। बाकी फालतू चक्कर में झीन पड़ा तो है मैंने, ये पूजा ये पाठ तो करला कि नहीं करला, करला कि नहीं करला, ये पूजा ये पाठ ये भगवान वो शैतान सब कह के देखला कि नहीं देखला? कर ली। कर ली तो मिलला। मैं तो सब छेड़ देलो, कोई भगवान उगवान कर पूजा पाठ नहीं करो ना, कोई भूत कर पूजा नहीं करो। मैं तो बढ़िया खाना खान, बढ़िया नहान, बढ़िया खाना खान, है ना, और कसरत करो। सुनो था, अरे जो है ठेठिए रहा तो सूरज का रोशनी मोर शरीर में पड़े, समझो था ना, यही भगवान है के, और कोई भगवान का नहीं के, सब मूर्ख बनाए कर था के, समझ ले? भोजने भगवान है के, खाते भगवान है के, समझो था हमारी बात के? हाँ। भातेज भगवान है के और पानीच भगवान है के और शुद्ध हवा काम करे का है, चाहे तो कसरत करे का है। और बाकी जो है ना, शरीर के थोड़ा ठेठिए रहा ना, तो मैंने गाँव कर आदमी का तो ये सूरज का रोशनी है नहीं। हाँ, सूरज का रोशनी से जो है ना हमके शक्ति मिले, यही भगवान है के। एकर अलावा कोई भगवान नहीं के, कोई भगवान भगवान कथा ही नहीं। वो मन के मोठन लावा ना। हाँ, कौन बढ़िया काम करो है? भात, पानी, स्वच्छ हवा और सूरज का रोशनी, ये काम करो है कि वो मन कर भगवान काम करो है, ठीक है ना? हाँ। ये सब बेवकूफ बना कर धंधा है के, समझ ले मेरे बात के। तो तोर बथा पीड़ा के काम करे का है तो का करे का है तोके मैं जो बता तो के समझ है ना। और तोके मैं कहो तो 3-5 दिन में तोर बथा पीड़ा कमे छुई जाई, लेकिन करबे तो होई ना, नहीं करबे तो थोड़ी होई, नहीं हुई ना। अब अगला बात बता दो, सुन बेटी, मन कर शांति लगिन जो है ना, तो हमने लिखे करे के सुन। हाँ, इते देख है ना, एक एक है प्राणायाम, मुके देख मुके एक एक बंद करके नहीं, सांस के बाहर निकाले के है। सुनो थे हमारे बात के? हाँ। सांस के बाहर निकाले के है और रोक के राखे का है। और क्या करे का है? अंदर भी सांस के ले जे का है, रोक के राखे के, समझ ले? बदल बदल के, बदल बदल के मतलब बहुत तरफ देख, ये लिखे करे का है, इधर देख, ये सांस के बाहर निकाले का है और रोक के राखे का है, फिर अंदर लाने का है, फिर अंदर रोक के राखे का है, फिर एक बदले खाए लेके है, फिर सांस के बाहर निकाले खाए, पेट के सुकलो करके धीरे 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 है ना, ये लेकिन झटका भी लागे, समझो था। फिर सांस के बाहर रखे का है, ओकर बाद में फिर अंदर लाने का है, ये लेकिन 5 धाव करे का है, काई धाव करे का है? 5-10 धाव करबे नहीं तो अच्छा लागी तो के, सुन ले। हाँ। तो और का इसने थोड़ी।